राम राम मेरे सारे छोटे बड्डा ना, सारी बाण बेटियां ना, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। तो आज फिर मैं आप खातर एक सच्ची कहानी लेके आई हूँ भाई, सुनियो और बताइयो आपने किसी लागी और के सीखण ने मिल्या। तो सुनो भाई, कहानी के थी। एक बिजनेसमैन था और उसका बिजनेस बढ़िया चाल रहा था। बिजनेस में भी नौकर चाकर काम करें थे और घर खातर भी भाई उसने एक नौकर चाहिए था। एक दो ला के भी देख लिया था, कोनी रास आए हुए। तो एक दिन उसने एक छोरा फेट्या, जो छोरा था वो गाम का था। तो बोल्या, "भाई, मन्ने नौकर चाहिए है।" वो बोल्या, "जी, मन्ने काम चाहिए है।" अक ठीक है भाई, कुणसे कुणसे गाम का है, पूछ लिया। अक भाई, यू यू काम करना है। अक ठीक है जी, मैं सारा काम कर लूँगा। तो छोरा बोल्या, अक जी, गाम तो मेरा फलाणा फलाणा है, लेकिन मेरा गाम में भाई घर परिवार तो सै, मेरे घर में कोई नहीं है, ना माँ है ना बाबू है, मैं सिर्फ एकला हूँ। अक ठीक है भाई, कोई बात नहीं, अपना सुथरी ढाल तू काम करिए, बढ़िया तन्ने तनख्वाह दूंगा। तो अपना लाग गया उसका नौकर। तो उसने जमा तन मन धन तै जमा अपना करके भाई, जमा दिल तै उसका काम लाग गया करण। तो न्यू देख के ना उसने भी भाई बहुत खुशी हुई कि यो तो भाई नौकर इसा है जिसा मैं चाहूँ था, बहुत बढ़िया है, बहुत बढ़िया ढाल काम करे है जमा जिम्मेदारी तै। तो उस घर में भाई एक दो साल में इसा रच बस गया कि उन घर क्यां ने भाई जमा अपने घर का मेंबर बना लिया उसने। तो उसने कह दिया, भाई, अक तू नू ना माने भाई, तू इस घर का नौकर है, तू इस घर का भाई मेंबर है, तू नू समझ इस घर का, तू मेरा छोटा भाई है। बस तू अपना काम कर, तनखा ले, अपना रोटी खा, मजे तै रो, जो तन्ने करना है भाई कर। ये मन्ने तेरे ऊपर पूरा विश्वास हो गया है, जो भी तू करेगा भाई, इसकी घर की भलाई खातर करेगा। तो अपने बहुत खुश होया वो भी। तो फिर उसने भी के करया, अक जी, अक भाई, मन्ने जी ज्या ना कहा कर, मैं तेरा बड्डा भाई हूँ, मन्ने भाई कहा कर। अक ठीक सै भाई। तो बोल्या, अक भाई, मन्ने ना तो तनख्वाह की जरूरत है, फिर मैं घर का माणस सूं, तो मैं तनख्वाह क्यों लूँगा? कोनी लेऊँ मैं तनख्वाह भी, मन्ने जरूरत होगी तो मैं उए ले लूँगा। तो बोल्या, ठीक सै भाई। तो अपने जमा घर का मेंबर बन गया और जमा घर समझ के भाई काम तो पहले करे था, फिर और भी जिम्मेदारी तै लाग गया करण। तो फिर कुछ दिन के बाद इसे राम के करने होए कि वो बीमार हो गया बिजनेसमैन। तो डॉक्टरां का टेस्ट टूस्ट करवाया, टेस्ट में भाई उसका आया है कि तेरा तो भाई एक गुर्दा खराब हो गया और तन्ने गुर्दे की ज़रूरत है। तो या बात भाई घर में भी फैल गई, सबने बेरा लाग गया घर में भी। अक भाई गुर्दा खराब हो गया और गुर्दे की ज़रूरत सै। छोरा था उसका एक, छोरा बोल्या छोटा है, बालक भी इसे नहीं भाई स्याणे हों, और कोई भी कौन देवेगा मन्ने गुर्दा, और क्यूकर मेरे बालक पलेंगे, बेरा नहीं भाई जीऊँगा अक मरूँगा। तो न्यू है भाई वो अपने चिंता में बैठा था। तो बोल्या भाई नौकर, अक भाई क्यों चिंता कर रहा है तू, किस चीज़ की चिंता कर रहा है, तेरा छोटा भाई है, चिंता ना करे तू। गुर्दा के, तेरा पे तो बोल्या मैं सारी भाई एक एक खून का कतरा भी मैं तेरे ऊपर भाई कुर्बान। गुर्दे की के बात है, मैं देऊंगा बोल्या तन्ने गुर्दा, अर तू चिंता ना करे। तेरे भाई बालक बच्चे हैं, तन्ने जीना जरूरी है, मेरा के है, मैं तो चाहे मर जाऊं, आज मर जाऊं, मेरा कोई नहीं भाई आगन पाछे। तो बोल्या, भाई नू क्यों बोल रहा है, ऐसा क्यों नहीं, तेरा घर रहा, परिवार रहा, मैं तेरा भाई, तेरे भतीजा भतीजी, सारा परिवार तेरा ही है। अक भाई मेरा ही है, जबे मैं कहूँ हूँ ठीक सै मेरा है, तो जबे मैं कहूँ मैं अपने भाई ने भाई देऊँ हूँ और खुश होके देऊँ हूँ। तो बोल्या, ठीक है भाई, ना ही मानदा तो। तो उसने भाई उसते दे दिया गुर्दा, तो ठीक हो गया। ठीक हो गया, दो चार साल भाई ठीक रहा, तो फिर उसका दिक्कत होगी। तो फिर वो दो चार साल के बाद फिर तो गुजरे गया। तो बड़ा दुख होया भाई परिवार ने। और उसने देखो भाई नौकर ने बेचारा ने गुर्दा भी दे दिया, तो फिर भी कोनी सूत आई बात, आखिर में वो गुजरे गया। तो उसके कंध्या पे भाई और जिम्मेदारी आएगी। एक भाई था बड्डा गया, और इब तो और भी भाई जिम्मेदारी तै काम करना पड़ेगा। तो और भी वो अपने घर में जिम्मेदारी तै काम करने लग गया। तो छोरा स्याणा हो गया, छोरे की शादी कर दी। तो छोरा भी भाई उसने जमा अपने सगे चाचा बरगा मान्या करदा, और जांदा आंदा बाहर किते तो उसके पाँ छू के जाया करदा, आया करदा घर में जिब भी पाँ छुया करदा, जाया करदा जिब भी पाँ छुया करदा। तो इतनी उसकी इज्जत करया करदा भाई। वो छोरा भी उसका, वो बचपन तै भाई उसके साथ खेल्या था, तो हर एक बात भाई उसकी बचपन की, उसकै याद भी थी सारी, और सारा बचपन उसका भाई उस गेल्यां बीत्या था, तो जमा दिल तै चाहवै था उसनै। तो फिर उसकी शादी होगी, नई बहू आगी घर में, तो उसतै भी कह दिया अक यू चाचा है। तो उसने तो न्यूए सोच्या भाई यो चाचा ए होगा, अक नौकर कोनी, उसने बेरा ही नहीं था इस बात का। तो एक बार वा बहू अर छोरा घूमण चले गए, घूमण चले गए, घूम घाम के आए, तो अपणा गाड़ी खड़ी थी बाहर, आके ना भाई चाचा खड़्या था घरां, आके ना उस छोरे नै पां छुए, उस बहू नै भी छुए। तो फेर वो बोल्या, अक चाचा, गाड़ी में तै सामान ले आइए तार के ना। वो बोली अपणे घर आला तै, अक मन्नै आपकी या बात अजीब सी लाग्गी। वो तो आप नू कहो चाचा है यू, अर आपने काम इसतै बता दिया नौकर की ढाल। तो बोल्या, फिर के बात होगी? बोल्या, फिर उसने बता दिया बात, अक न्यू अर न्यू है। तो या बात सुण के ना भाई बदल गया उस बहू का तो मन। तो उस दिन के बाद उसका तो मन में बस नू आ गया अक यू चाचा नहीं है, यू नौकर है घर का। तो वा फेर वा भी लागी काम बताण, अक चाचा नू कर, नू कर, नू कर। तो थोड़ा हाँ भाई वो भी बुजुर्ग हो गया था, क्यों वो भी उसके बाप के हाण सा का था भाई, 5-4 साल छोटा होगा बस, कुछ भाई गुर्दा भी दे रख्या था बेचारे नै, कुछ बुजुर्ग हो गया। तो थोड़ा हा तो भाई काम ढील में बनाएगा। तो फेर वा लाग बहू बरड़ाण। वा अपणे आदमी तै भी उसके बारे में भाई नुए लाग गी कहण कुछ कुछ, कोनी इस पै काम बणदा नहीं और नहीं, बोल्या बूढ़ा फूस हो रहा है, अर एक जोटा में उठै है ना, यू रूसर काम करके देंदा। तो आपां तो बोल्या कोई इसा नौकर लावांगे जो भज भज काम करे, कोनी बणदा, बोल्या इसनै काढ दे नौकरी तै। तो अपणे घर आले तै बोली, तो उसने तो भाई अपणी लुगाई की बात मानणी ए थी। वो छोरा भी भाई उस लुगाई के गेल, वो भी बदल गया। अर ना बदले तो फिर कहवै किसने, तो ना काढे तो भाई वा उसके घर आली उसने आर ला दी, उसके घर आली ने। तो उसने भी भाई छोरे ने भी उसके गेल बदलना पड़्या, बदल गया वो भी। अक ठीक सै, अक क्यूकरे बहाने सर काढांगे, बोल्या नू तो एकदम के काढ्या जा है, इतने दिन का भाई यो छोटा सा आया था अपणे घर में, अर इतने दिन आड़े रहा भाई, इसने तो सारी जवानी आड़े घाल दी, तो नू एकदम तो कोनी कहा जांदा मेरे पे। अर मैं तो बहाने सर काढूंगा, मैं आप काढ दूंगा, तू चिंता ना करे, और ला ल्यांगे। तो एक दिन बोल्या उसतै, नौकर तै, अक चाचा, आप अपणा गाम में हांड आओ ना, घणे साल हो गया आपनै गाम में जाए। तो बोल्या, भाई के करूँगा गाम में, के है मेरा गाम में, कुछ नहीं, माँ बाबू थे नहीं, ए भाई और कोई नहीं मेरा तो ओड़ै, मेरा तो यू एक गाम है, यू एक घर है, मैं तो भाई सोधी संभाली है उस दिन का भाई, मन्नै तो यू ए घर मान राख्या अपणा। तो अपणा एक दो बार कह्या उस छोरे नै, कोनी उसके समझ में आई अक यो छोरा क्यां तै कहवै है। तो फेर एक दिन वा भाई उसका घर आली भी अर वो छोरा भी दोनों बोले, अक चाचा, दो तीन बार कह लिया मन्नै आप तै, अक आप अपणा गाम में हांड आओ, आप नाट जाओ, लेकिन आज हम साफ साफ कहवां हां या बात अक आपनै हम नौकरी तै हटावां हां अर आप और किते देख लो। तो म्हारा काम कोनी चालदा, आप पै काम बणदा नहीं, बुजुर्ग हो गए, हमने तो भाई दूसरा नौकर चाहिए जो भाज भाज काम करे। तो या बात सुण के ना भाई उसका तो जमा दिल पे लागी, जमा खून का पाणी हो गया भाई। और को तेरा भला हो जाए, मन्नै नहीं बेरा था भाई यो दिन भी आवेगा मेरी जिंदगी में। मैं तो भूले बैठा था, मैं तो इस घर का भाई मेंबर बण्या बैठा था, मैं तो अपणी औकात भूल गया था कि मैं नौकर हूँ इस घर का, कदे भी कुछ हो सके है। तो उसका तो भाई देखो बहुत दुख होया उसने यो सुण के ना भाई, सरणाटा गया आत्मा को। उसका सौ सौ कोस भी नहीं याद थी कि तेरा गेल भी नू बणेगी। तो बोल्या, अक भाई ठीक सै, बोल्या चल्या जाऊंगा। बोल्या, चाचा तेरा हिसाब बता दे, के कुछ है तेरा, के कुछ देणा है, कितना के बणा है। अक भाई मेरा हिसाब, मेरा हिसाब तू कोनी दे सकदा। बोल्या, तन्नै पूछ तो लिया, फेर दे नहीं सकदा बेटा तू। बोल्या, क्यों, इसा के है, बता तू, तेरे कितने रुपये हैं, कितने देणे हैं। बोल्या, भाई मेरा हिसाब तो मैं कहूँ तू दे नहीं सकदा, जब मैं मेरा हिसाब मांगण लाग गया नी, तू नहीं दे सकदा बेटा। बोल्या, मन्नै, बोल्या, अक मन्नै इस घर में बड़्या हूँ, उस दिन का ना भाई काम करया है, सिर्फ रोटी खाई है, अर भाई तन पै कपड़ा पहरया है। इस तै सिवा बेटा मन्नै कदे कोई तेरे बाप पै रुपया नहीं लिया। अक भाई मन्नै जब जरूरत होगी मैं जब ले लूँगा, न्यू कह के ना भाई मन्नै कदे पीसा लिया नहीं। तो ना मन्नै जरूरत पड़ी बेटा, मैं तो न्यू ए सोच रहा था, मैं तो इस घर का ए भाई मेंबर हूँ। तो भाई ला ले हिसाब। और दूसरी बात, इस घर में भाई मन्नै जमा किशोर अवस्था में आया था, अर मन्नै भाई सारी जवानी आड़ै गुजार दी, और मैं बूढ़ा हो गया भाई, इस घर में काम कर करके नै। लौटा सकै है बोल्या मेरी वा जवानी, मेरे वा जवानी के दिन लौटा सकै है तू? और तीसरी बात, बोल्या तन्नै कोनी बेरा इस बात का, तू बच्चा था जब तेरा पिताजी बीमार होया, मेरा बड्डा भाई बीमार होया, तो भाई मन्नै गुर्दा दिया था उसतै, तू लौटा सकै है मेरी वा कुर्बानी? जै ये सारी चीज लौटांदा हो तो भाई दे दे मेरा, अर ना तो भाई मैं तेरे पै कुछ भी नहीं मांगदा, नू का नू जाऊंगा। तू नहीं दे सकदा भाई, जितना मेरा बणा है नी, इतना नहीं दे सकदा। तन्नै एक नौकर मैं बणा ए दिया नी, तो फेर तू मेरा अपणे नौकर का भाई कर्जा नहीं उतार सकदा। तो या बात सुण के ना भाई, उनका तो सांस तळा का तळा अर ऊपर का ऊपर। ना उसतै भाई उन्नै नू कह्या अक डट जा, ना नू कह्या अक तू ना जावै, तो वो तो भाई सुण के ना बात ना चुप रह गए। तळा का सांस तळै अर ऊपर का ऊपर, सारी बात भाई साची कह दी अक भाई कुछ नहीं लौटा सकदा तू। अर अपणा भाई दो चार दो जोड़ी कपड़े थे उसके, अपणा लेके ना अर चाल पड़्या बेचारा। तो देखो भाई, उन बाळकां नै के करया उसका गेल्लै। तो उस बहू नै के करया भाई, जै को बढ़िया घर की, बढ़िया खानदान की घर की बहू आ जांदी, तो वा खुद ए अंदाजा ला लेंदी कि इस घर नै भाई क्यों यू अपणा मान्या है, क्यों यू अपणा सदस्य मान्या है, तो इसमें कुछ खास बात होगी, इसनै इस घर खातर कुछ करया होगा, तो जब ए भाई म्हारे घर क्यां नै यू मेंबर मान्या है इस घर का। तो सही खानदान घर की बेटी होंदी तो वा खुद ए समझ जांदी इस बात नै। तो देखो भाई, उस बहू नै फेर उस गेल्लै, बेचारा गेल्लै के करी, तो घर छोड़ के चल्या गया। तो फेर वो छोरा बहुत पछताया तो बहुत, लेकिन भाई फेर पछताया तो के हुआ, ना उसनै रोक सक्या, अपणा घर छोड़ के बेचारा चल्या गया। देखो, इब उसनै भाई सारा जीवन उस घर तै दे दिया, ना उसनै कदे भाई पैसा लिया, ना कुछ लिया। तो देखो भाई, उसमें कमा के नै, अर फेर भी वो आखिर में भाई नौकर का नौकर ए रह्या। उस बहू नै देखो भाई, वो फेर नौकर का नौकर ए बणा के घाल्या, तो कुछ नहीं ले गया उसका घर में तै। तो या घटना बताइयो भाई, आपनै किसी लागी और के सीखण नै मिल्या? तो नू ए कह्या करै हैं भाई, बेचारा देखो, उसनै तो अपणा घर मान लिया था, अर शायद के बेरा भाई बाबू रह जांदा, तो उसनै कोई काढणिया नहीं था। बेटा भी ना काढ रै, फेर आगे का तो कोनी बेरा भाई, आगे घर में किसा आ जा, कौन आ जा। और वो बेचारा अपणी औकात भूल गया था, वो तो उस घर का भाई मेंबर बन के बैठ गया था, उसनै नू नहीं बेरा था, तू नौकर है अर कदे भी कुछ भी हो सकै है। अर वा ए बणी बेचारा का गेल्लै। तो बहुत दुख होया भाई। अगर भाई नू कहा करै हैं, म्हारा घर में पशु भी है नहीं। देखो भाई, पहले जो बळदां तै खेती करया करदे और बळद बूढ़े हो जाया करदे नी, तो उन्नै बेच्या कोनी करदे। नू कहा करदे अक सारी उम्र तो भाई म्हारै कमाया यू, अर इब इसनै बेच द्यां हाथ में कटण खातर। ना भाई, इब म्हारे सेवा करण के इसके दिन आए हैं, उस दिन का यू हमनै कमा के खुआण लाग रह्या है। इब जै दिन जीवैगा यू 2 साल, 4 साल, तो आड़ै भाई इसे ठाण में पां पसारैगा। तो इसे इसे लोग होया करदे। तो वह भी भाई इतना वो मान्या करदे। तो उस घर में भाई किसे भी चीज की कमी नहीं थी। अगर वो नौकर और ला लेंदे अर उसनै अपणा घर का मेंबर समझ के ना, अक भाई बुजुर्ग हो गया, इस पर काम नहीं बनदा, अक चाचा, इब आप भाई आराम करो, अर आपनै भाई बैठे नै रोटी मिलेंगी, कपड़े मिलेंगे, सब कुछ। इब आपनै बहुत काम कर लिया, इब आपनै कोई जरूरत नहीं काम करण की। और इब आप बैठ के खाओ, बहुत कर लिया आपनै इस घर खातर। तो होणा तो न्यू चाहिए था भाई, काम तो उसनै इसा कर राख्या था कि उस तो भाई उसका बुढ़ापा, उन्नै भाई सेवा करके उसका बुढ़ापा काटणा था, ना कि भाई वो घर तै काढ के नै। तो बहुत गलत करया भाई उन्नै, वो घर तै काढ के नै। तो सारी उम्र कमाया बेचारा, फेर भाई बुढ़ापा में जब कुछ करण जोगा नहीं रहा, तो जब घर तै काढ दिया। तो बहुत गलत करया भाई, बहुत गलत करया। हम तो नू कहां भाई, इसा किसे गेल्लै ना करो। अगर किसे नै अपणा घर का मेंबर अपणा ओ हो, मानो हो, तो अपणे बच्चां नै बचपन तै ए सिखाओ। और जो म्हारे घर में भाई बेटी बहू जो भी आवै हैं, सब नै नू कहो भाई इस घर का मेंबर है यू, अर यो भी, इसका भी नुए करणा है बुढ़ापा में, ज्यूकर भाई अपणे बड्यां का करया करें। जब यू म्हारे घर का मेंबर ए हो गया, यू दूसरा नहीं है, तो फेर उस गेल्लै भेदभाव क्यों? भेदभाव करणा ही नहीं चाहिए। जब उसनै भाई अपणा तन मन धन तै काम करया उस घर में, अपणा जवानी भी लुटा दी, अपणा तन भी लुटा दिया, कदे कुछ लिया नहीं उस घर तै। तो फिर भी उस घर में तो भाई वो बेइज्जत होके ही लिकड़या। तो या बेइज्जती ए थी उसकी भाई बेचारे की। तो बहुत भाई दुख होया या सच्ची कहाणी सुन के ना। राम राम, जय हरियाणा, जय भारत।